और हदीस मुबारक के राजी जनाब नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ना अबू सईद खुदरी रज़ी अल्लाह तआला अन्हु नकल कई। दा हदीस मुख्तलिफ अल्फाज सर नकल दी। इमाम अबू दाऊद रहमहुल्लाह, इमाम तिर्मिज़ी रहमहुल्लाह दोनों दा हदीस जिक्र कर दी। फरमाई जनाब नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इरशाद फरमाई, ला तुसाहिब इल्ला मुमिनन। तो जान ला मलगरे जोड़े दासी मलगरे जान ला जोड़ चा मोमिन दे, अगा दीनदार दे, मोमिन दे, ईमान वाले दे। जान ला फासिक फाजिर सड़े मलगरे में जोड़ा। फासिक का बंदा फाजिर और फासिक का कस चिखकार गुनाह कई दिख फासिक और फाजिर हुई कार गुनाह वाला अलल ऐलान गुनाह कई दरोख कार हुई गैबत कार कई दारंगी नूर दासी लुई वाला गुनाह न कई चागा अलल ऐलान दखल को मक्के कई दासी कसना द मरगिरतिया नजान साता वली ददम मरगिरतिया बताम द पदक गुनाहुन बांधे आदतई तब हम पदक बांधे हम मुक्त केगी। बेहतर खबर सदा मरगरे जान ल जोड़े सही मोमिन सड़े जान ल मरगरे का उसमा तो अखपल मलगरो तो सू चुकू चा सर मुताल्लुक थे चा सर मरगिरतिया दा नास तपास तो वलाड़ा गप शब्द चा सर दे। हदीस मुबारक के राजी चिदा से खल को जनाब नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सहाबे कराम तपोस कई एदा अल्लाह रसूला मुजान लसंग मलगरे जोड़ को संग कसर मरगिरतिया को जनाब नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तदरी नख खोदली दी यो आकस दाग सर तकीनी दाग पलिदो बांता ता अल्लाह दरियाज सकीगी दा पलिदो बांता ता अल्लाह दरियादीगी चागवीनी ता मुन दरियाज चागवीनी दा अल्लाह दा पैगंबर तरीका दरियादशी चागवीनी ताकि हया राशि चाग सर मुलाकात कीगी ताकि दो अहकामातो मनल पैदाशी। फरमाई द्वेम नखा दास मलगरी सरा दास मलगरे पकार दे चागा सर तकीनी और दागा सर त खबर या तरे की और स्ता इल्मी दीनी इल्म के इजाफा उशी इल्म के इजाफा उशी बाज मुंह इल्म के इजाफा कीगी खुद बल द कोर दन सहाल दे इल्म के इजाफा की मुझे करे दो कसान कीनु कना बेदा बल द कोर हालात यो बल तवायु खपल कोर ना दबल द कोर प्लांकी कोर के दा चल दे द प्लांकी द ख्वाहि सर इंगोरो द ख्वाहि जगड़ी दी द प्लांकी द खद खावन में के ने लगी द प्लांकी दा मसला चलेगी विदा गैबत दे कपकिनी इल्जाम दे ढेर लुए नुकसान दे। जनाब नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम द्वेम नख खोदले दा चा सर की ता इल्मी दीनी फायदा मिलाउशी बल विदा से खलक कि तो सर मुलाकात हो के ता आखिरत दरियाज स्ताव सर नास तपास तकीगी ता आखिरत दरियाजीगी ता आखिरत गम दत लगी दा से ना जो सरकीनी हो अरसद नईरशी ब्यादा दुनिया पर मजू पर चर्चू की दा से हो लगी कि न तो मर्ग ब्या यादी न तो कब्र यादी न जन का दन यादी और न दा अल्लाह से मुलाकात यादी दास्ता दोस्त न दे दास्ता दुश्मन दे अरसड़ खपल ग्रेवान की सू चुकी जौम और तासोम भाई जमानास तो वलाड़ा गप शप ताल्लुक द संग मलगरो सरी दे कदासी मलगरी जी जमाना मुंज पाते कई दासी मलगरी जमाना जिक्र पाते कई दासी मलगरी जमाना जमा मजलिस जमा गुफ्तार और किरदार खराब है तिलावत करो क़यामत पर रोज़ बा जहन्नमियान हुई
کاش چې ما دې سړي سره ملګرتیا نه وې کړې. نو په دنیا کې ملګری ځان لا نیک خلق ملګری کول پکار دي. او ما کوم حدیث ذکر کړو جناب نبی کریم صلی الله علیه وسلم نه ذکر دی نقل دی فرمای چې تاسو ملګری ځان له مؤمن سړی ملګری جوړ کې، دیندارا مؤمن سړی ملګری جوړ کې. او تاسو دی ولا یاکل طعامک الا تقی، او خپل خوراک مخوره مگر په تقوادار سړی باندې. مونږ چې وایو کنه د هندوانو مال څه خوري؟ بامبړان. پخوا به خلکو داسې وی کنه د هندوانو مال وي بامبړان خوري. نو د نیکانو خلکو مال دا نیکان خوري. پوه شو؟ ستا په درستخان باندې بد عمله خلک ناست دی، ستا په درستخان شرابیان او زناکار خلک ناست دی. یا ستا خو غم خاده کې واده وینا چې مونږ کوو مونږ هغه ته کوو چې کوم سړی دین نه پیژني هغه ته اکثر پوټې سر کې کیدو وي سیب ته لږه شان دی غوړی جوړه کوئ. نو چاله کم سیب له غوړی جوړو چې 15 وخته مونځ کې د سره نه حاضر، او چې کم دیندار خلک دي اکثر ورته وینام نه کوو. مړی دا بیا زموږ میله مجلس خرابوي. دوی ته وینا مه کوئ، بیا به وروسته وله چې کور ته ولیږو ځه پرېږدوئ. پرې خبره پوهېږئ بهی. نو ما او تاله پکار دي چې ما او تا خپل مال دا په دیندار خلکو خورو. دا به هله خورو چې کله تعلق د دیندارو سره که تعلق د خرابو خلکو سره مرګري مو خرابو زما او ستا مال به خراب خلک خوري. دغه خراب خلک به مو سبا په جنازه ولاړي. بهتره خبره دا ده چې دیندار خلک به په جنازه ولاړي. زمونږ او ستاسو ناسته ولاړه دیندارو خلکو سره الله رب